एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारती रिजर्व बैंक दी गाह्क केंद्रत द'ऊं पैह्लकदमियें गी शुरू कीता। आखेआ, इस कन्नै लौह्के परचून निवेशक सरकारी बांड खरीदी सकङन। देशै च हुनै तोड़ी 100 करोड़ 79 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीके लाए जाई चुके न। रियासतें ते केंद्र शासत प्रदेशें कोल अजें बी 18 करोड़ 4 लक्ख नेईं बरतोई दियां खुराकां पेदियां न। राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें पुलसै आसेआ सिखलाई हासल करा'रदे आईपीएस सखेतरू अधिकारियें गी आधुनिक तौर तरीकें ते तकनीक दी सिखलाई देने लेई सराह्ना कीती। कश्मीर जोन दे आईजीपी होरें आखेआ जे इस ब'रै हुनै तोड़ी सिरे दे कमांडरें सनें 133 आतंकवादी मारे जाई चुके न। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक अपील। भारत ने कोविड-19 थमां बचाऽ आह्ले 100 करोड़ टीके लाने दी म्हत्तवपूर्ण पड़ांऽ पार करी लैती ऐ ते आकाशवाणी इस कम्मै गी मुमकन बनाने आह्ले सभनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी नमन करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोताएं गी सोहगा करने आं जे कोविड खलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोताएं गी, जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हैन, अपील करने आं जे ओह् तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी बी मदाद करन। मेहरबानी करियै इ'नें त्र'ऊं सखाले उपाएं दी पालमा करदे र'वो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई जानकारी ते मार्गदर्शन लैने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें उप्पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 2397 8046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरां तफसील कन्नै विजय बजाज कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारती रिजर्व बैंक दियां जेह्ड़ियां गाह्कें सरबंधी द'ऊं योजनां, खुदरा प्रतक्ख योजना ते संगठित बैंकिंग लोकपाल योजना शुरू कीतियां गेइयां न, उंदे नै देसै च रास पूंजी दी मेद बधोग ते रास पूंजी लाने आह्लें आस्तै पूंजी बजार थमां रकम उपलब्ध करोआना सौखा ते सुरक्षित होई जाग। उनें आखेआ जे खुदरा प्रतक्ख योजना दे राएं लौह्के निवेशकें आस्तै सरकारी हुंडियें च निवेश करना सौखा होग। इयां गै संगठित लोकपाल योजना इक राष्ट्र इक लोकपाल दा सिद्धांत असल रूप लेई चुके दा ऐ। उनें गलाया जे एह्दे कन्नै बैंक गाह्कें दिएं सब्भनें शकैतें दा बिजन कुसै परेशानी दे बेल्लै सिर नबेड़ा होई जाग। उनें आखेआ जे कुसै मुल्ख दे लोकतंत्र दी ताकत इस गल्ला थमां पता लगदी ऐ जे उस मुल्ख दिएं समस्याएं दे नबेड़े आह्ली प्रणाली किन्नी सक्रिय ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे मुल्ख ढांचागत सुविधाएं दे मामले च लगातार अगड़ा बधा करदा ऐ। उनें इब्बी आखेआ जे बड़े मते निवेश दे मामले च लौह्के निवेशकें दे जतन ते सैह्योग बड़े महत्वपूर्ण साबत होङन। मुल्ख भरै च चलाए जा करदे टीकाकरण अभियान दे तैह्त अजें तगर कोविड शा बचाऽ आह्ले 110 करोड़ 79 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। पिछले 24 घैंटें दे दौरान गै मुल्ख भरै च 53,81,000 कोला मते टीके लाए गे न। तोआईं मुल्खै च पिछले 24 घैंटें दे दौरान गै कोविड दे 12,000 कोला मते नमें मामले बी सामने आए न ते 13,000 कोला मते मरीज ठीक बी होए न। इस्सै अवधि दौरान 501 मरीजें दी इस महामारी कारण मौत बी होई ऐ। केंद्री सेह्त मंत्रालय मुजब, मुल्ख च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर ऐल्लै 98.26 फीसद ऐ, जेह्ड़ी पिछले ब'रे मार्च म्हीने दे मगरा अजें तगर दी सब्भनें शा मती ऐ। भारत च ऐल्लै कोविड दे 1,37,000 कोला मते एक्टिव पाजिटिव मामले न। तोआईं केंद्र सरकारै अजें तगर राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 121 करोड़ शा मती वैक्सीन दियां खुराकां मुफ्त उपलब्ध करोआई दित्ती दियां न। सेह्त मंत्रालय नै आखेआ जे ओह् मुल्खै च कोविड टीकाकरण दा दायरा बधाने आस्तै वचनबद्ध ऐ। जम्मू च डेंगू दे बधदे मामलें दे मद्देनजर सेह्त विभाग दे मलेरिया विंग नै मच्छरें दे लार्वें गी खत्म करने आस्तै घर-घर जाने आह्ली मुहिम शुरू कीती ऐ। आकाशवाणी दे संवाददाता नै रिपोर्ट दित्ती ऐ जे जम्मू दे अलावा एह् मुहिम सांबा, कठुआ ते होर दूए डेंगू प्रभावत जिलें च चलाई जाग। इस मकसद आस्तै सिखलाई दे बाद विभाग दे कर्मचारियें गी जम्मू भेजेआ गेआ ऐ, जिनें जम्मू शैह्रा च केइयें घरें च जमा पानी गी हटाया, केइयें थाह्रें पर मच्छरें दे लार्वे बी पाए गे। तांई जम्मू कश्मीर च इसलै डेंगू दा आंकड़ा 1247 तोड़ी पुज्जी गेआ ऐ। सारें कोला मता जम्मू जिला इस थमां प्रभावत ऐ। तापमान च कमी दे बावजूद इत्थें सारें कोला बद्ध मामले दिक्खने गी लब्भा'रदे न। कल 46 नमें मामले सामने आए न। माहिरें दा मन्नना ऐ जे नवंबर दे अखीरै तोड़ी तापमान च होर कमी औने पर गै इस बमारी थमां राह्त थ्होई सकोग। जम्मू दे चीफ मैडिकल अफसर डाक्टर जे पी सिंह होरें लोकें गी डेंगू दी रोकथाम आस्तै सब्बै लोड़चदी एहतियातां बरतने लेई आखेआ ऐ। जम्मू कश्मीर पुलसा च सब इंस्पैक्टरें दिएं असामिएं लेई पंजीकरण दी प्रक्रिया शुरू होई गेई ऐ। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता मुजब, जम्मू कश्मीर पुलसा च सब इंस्पैक्टरें दिएं असामिएं लेई आवेदन करने दे ख्वाहिशमंद मेदवार जम्मू कश्मीर स्टाफ सिलेक्शन बोर्ड दी वैबसाइट jkssb.nic.in पर जाइयै आवेदन करी सकदे न। इस प्रक्रिया तैह्त जम्मू कश्मीर दे गृह विभाग तैह्त सब इंस्पैक्टरें दियां 1200 असामियां पुर कीतियां जाङन। एह्दे लेई आवेदन करने दी खीरी तरीक 10 दिसंबर 2021 मुकर्रर कीती गेदी ऐ। जमीनें दे रिकार्डें दे आधुनिकीकरण सरबंधी डिजिटल भारत प्रोग्राम तैह्त आपकी जमीन आपकी निगरानी अभियान दी अमलावरी लेई राजस्व मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी विजय कुमार बिदूरी होरें उधमपुर दिएं डिप्टी कमिशनर इंदू कंवल चिब हुंदे सनै राजस्व मैह्कमे दे ऐह्लकारें कन्नै बैठक लाई। इस बारै साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई कमिशनर सैक्रेटरी होरें आखेआ। इससे जो हमारे जम्मू कश्मीर के जो नागरिक हैं, उनको अपनी जमीन के क्या-क्या कागजात है, इवन जो हिस्टोरिक, जो पुराने कागजात है उसके, वो सब वो इसमें देख पाएंगे और उनको जानकारी रहेगी और इन कागजात को इस्तेमाल करके उन्हें जो बेनिफिट है सरकारी स्कीम के, वो भी बहुत आसानी से उनको प्राप्त हो जाएंगे। हमारा मेन ध्येय इस प्रोग्राम के द्वारा यही था कि लोग अपनी जमीन के बारे में उनको पता हो। लैंड रिकॉर्ड्स जो अब तक माना जाता था कि ये कोई नहीं देख सकता है, सिवाय ये तो पटवारी की एक तरह की मलकियत है, कोई नहीं देख पाएगा इसको, तो हम ट्रांसपेरेंसी के लिए ये बड़ा कदम हमने उठाया। तोआईं रियासी दे डिप्टी कमिशनर चरणदीप सिंह होरें अज्ज जिले च लोआए गेदे राजस्व सेवाएं सरबंधी कैंप दी प्रधानता कीती। कैंप दे दौरान साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई डिप्टी कमिशनर चरणदीप सिंह होरें आखेआ। जितने भी रजिस्टर्स हमारे रेवेन्यू रिकॉर्ड के रहते हैं, वो सभी स्कैन करके डिजिटाइज होके अपलोड हो चुके हैं और अब कोई भी हमारा आदमी इंफॉर्मेशन सिस्टम में एक्सेस करके अपना रिकॉर्ड जो है खसरा वाइज तक देख सकता है। उसी के चलते आज हमने रिक्वेस्ट की थी और सबकी यहाँ पे शमूलियत में रिक्वेस्ट ये की गई कि एक मास कैंपेन जो है वो की जाएगी, ताकि हर एक आदमी अपना रिकॉर्ड जो है अपने लैपटॉप पे, अपने मोबाइल पे, अपने किसी भी मशीन पे वो देख सके और एक ट्रांसपेरेंसी, जो फेस्टिवल ऑफ ट्रांसपेरेंसी है, उसको सेलिब्रेट कर सके। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें आखेआ ऐ जे भारत दी संप्रभुता ते अंदरूनी सुरक्षा च सिविल ते हथेआरबंद पुलस बलें दी भूमिका बड़ी म्हत्तवपूर्ण ऐ। ओह् अज्ज बडलै हैदराबाद च सरदार वल्लभ भाई पटेल राश्ट्री पुलस अकैडमी च भारती पुलस सेवा दे सखेत्रुएं दी पासिंग आउट परेड दौरान बोला'रदे हे। सखेत्रु अधिकारियें गी संबोधित करदे होई डोभाल होरें राश्ट्री पुलस अकैडमी आसेआ आईपीएस सखेत्रुएं गी आधुनिक तौर तरीकें ते टैक्नालोजी उप्पर आधारित सिखलाई देने लेई ओह्दी सराहना कीती। कश्मीर घाटी च जंदी संञा थमां होए दे द'ऊं बक्ख-बक्ख टाकरें दौरान सुरक्षाबलें कुल त्र'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया। कश्मीर जोन दे आईजीपी विजय कुमार होरें दस्सेआ जे मुजाहिद गजवातुल हिंद गुट दा इक आतंकवादी जंदी रातीं सुरक्षाबलें कन्नै होए दे टाकरे च मारेआ गेआ। आईजीपी होरें एह् बी दस्सेआ जे देश बरोधी तत्वें मारे गेदे इस आतंकवादी गी कश्मीर च आत्मघाती हमला करने दा जिम्मा दित्ते दा हा। एह्दे शा पैह्ले दक्खनी कश्मीर दे कुलगाम जिले दे शबलगाम इलाके च होए दे इक टाकरे च सुरक्षाबलें इक बेपंछानू आतंकवादी गी मारी मकाया ते मगरा इक होर आतंकवादी बी सुरक्षाबलें ढेर करी दित्ता। शबलगाम च टाकरा कल दपैह्री शुरू होआ हा। पुलसा दे प्रवक्ता मुजब टाकरे आह्ली थाह्रा थमां थेहार असले सनें होर बी ऐतराज जोग समेआन बरामद कीता गेआ ऐ। आईजीपी विजय कुमार हुंदे मुजब इस ब'रै सुरक्षाबलें केईं आतंकवादी कमांडरें सनें अजें तक्कर कुल 133 आतंकवादियें दा सफाया कीता ऐ। अफगानिस्तान च तालिबान दी सरकार नै आखेआ ऐ जे ओह् भारत कन्नै खरे कूटनीतिक रिश्ते चांह्दी ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे भारत आसेआ अफगानिस्तान बारै सद्दी गेदी पैह्ली इलाकाई बैठक ओह्दे व्यापक हितै च गै ही। तालिबान सरकार दे प्रवक्ता जबीहुल्ला मुजाहिद नै अपनी सरकारी नीति गी स्पष्ट करदे होई आखेआ जे अफगानिस्तान दी धरतै दा इस्तेमाल कुसै मुल्खै खलाफ नेईं कीता जाग। अफगानिस्तान बारै नमीं दिल्ली च लोआई गेदी बैठक दी प्रधानता राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें कीती ही ते एह्दे च ईरान, रूस, कजाकिस्तान, किर्गिस्तान, तजाकिस्तान, तुर्कमेनिस्तान ते उज्बेकिस्तान दे प्रतिनिधियें हिस्सा लैता हा। अफगानिस्तान उप्पर तालिबान दे कब्जे परैंत भारत आसेआ अफगानिस्तान बारै सद्दी गेदी एह् पैह्ली-पैह्ली इलाकाई बैठक ही। केंद्र सरकार ने आखेआ जे इस गुरु पुरब उप्पर 1500 भारती श्रद्धालु पाकिस्तान जाङन। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें मेद जाह्र कीती ऐ जे पाकिस्तान गुरु पुरब दे मद्देनज़र अटारी बाघा बन्ने दे राहें उस पार जाने आह्ले श्रद्धालुएं दा एह् धार्मिक दौरा कामयाब बनाने लेई सैह्योग करग। बागची होरें आखेआ जे भारती श्रद्धालुएं दा एह् दौरा भारत ते पाकिस्तान बश्कार धार्मिक थाह्रें गी लेइयै 1947 च होए दे दपक्खी समझौते तैह्त करोआया जा'रदा ऐ। एह् भारती श्रद्धालु औंदी 17 थमां 26 नवंबर दे दरम्यान गुरुद्वारा दरबार साहब, गुरुद्वारा करतारपुर साहब, गुरुद्वारा पंजा साहब, गुरुद्वारा डेरा साहब, गुरुद्वारा ननकाना साहब ते गुरुद्वारा सच्चा सौदा जाङन। ध्यानजोग ऐ जे नवंबर 2019 च भारत ते पाकिस्तान ने आम लोकें दे हितै च इक ऐतिहासिक पैह्लकदमी तैह्त भारत च डेरा बाबा साहब गी पाकिस्तान च स्थित गुरुद्वारा करतारपुर साहब कन्नै जोड़ने आह्ले करतारपुर लांघै गी खोह्ल्ली दित्ता हा। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।